गरियाबंद जिला के देवभोग म एक आरोपी के ठिकाना म छापा मार के करीबन 50,000 के कीमती सागौन लकड़ी जब्त करे गिस। वन अधिनियम के तहत करे गिस कार्यवाही। गरियाबंद जिला के वन मंडल अधिकारी एन लक्ष्मण सिंह के निर्देश में उप वन मंडल अधिकारी देवभोग राजन सोरी के मार्गदर्शन में वन परिक्षेत्र इंदागांव देवभोग के अंतर्गत सागौन के लकड़ी के तस्करी के लगातार शिकायत मिलत रिहिसे। एखर बाद एक आरोपी के घर में जब छापामार कार्रवाई करे गिस, तो आरोपी रंगलाल के घर से अवैध रूप से रखे गे सागौन के चिरान और लट्ठा जब्त करे गिस हे। ये मामला में वन अधिकारी मन के कहना है कि जब्त करे गे सागौन के चिरान और लट्ठा की कीमत करीब 50,000 रुपए बताए गे हे। फिलहाल आरोपी के खिलाफ वन विभाग के कानून के तहत मामला दर्ज करके जांच शुरू कर दे गे हे। ये जांच के प्रकरण में वन परिक्षेत्र अधिकारी इंदागांव अश्विनी दास मुरचुरिया, सहायक परिक्षेत्र अधिकारी दिनेश चंद्र पात्र, बिंबाधर यदु, बीट प्रभारी लंबोदर सोरी, उमेश कुमार साहू, क्षेत्र मोहन साहू, केसरीलाल नायक समेत दूसर फॉरेस्ट अधिकारी मन शामिल रहिन। झाकरपारा पंचायत के टांडीपारा का मामला है। मुखबिर के जरिए से सूचना मिली थी हमें कि टांडीपारा में अवैध रूप से सागौन लट्ठे का चिरान हो रहा है। तो मुखबिर के सूचना पे हम लोग गए और वहाँ पर छापामार कार्रवाई किए। तो कार्रवाई के दौरान चिरान लकड़ी बरामद हुई। अनुमानित कीमत है इसका 50 के लगभग, 50,000 के आसपास है। वन अपराध पंजीबद्ध करके आरोपियों के बयान वगैरह जारी है, अग्रिम कार्रवाई जारी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।